साथ मांगेंव, मिलिस नहीं। खुशी मांगेंव, मिलिस नहीं। प्यार मांगेंव, किस्मत म रहिस नहीं। लेकिन दर्द बिना मांगे ही मिल गे। संगवारी हो, आज के जेन स्टोरी हे, वो एक भाई के रियल लव स्टोरी हरे। ओकर प्यार म का का होइस, का खुशी मिलिस, का दर्द मिलिस, पूरा स्टोरी सुने के बाद पता चलही। हाय, जय जोहार, मैं हूँ देवेंद्र साहू अउ आप मन सुनत हव रियल लव स्टोरी मोर आवाज म, मोर यूट्यूब चैनल देवेंद्र शायरी म। त संगवारी हो, स्टोरी कुछ ऐसे शुरू होथे। लड़का अपन बात बताथे कि मैं जहाँ रहिथंव, ओकर आसपास ही एक लड़की रहे। ओला देखेंव त ओकर से मोला बोले जाए तो अट्रैक्शन टाइप होगे। फिर मैं भी ओला अपन दिल के बात बोल देंव। फिर वो पूरा तरीका से मोर होगे। बातचीत स्टार्ट होइस, डेली बात होए। डेली बातचीत के वजह से मोर प्यार अउ ज़्यादा गहरा होगे। हम दोनों झन हर लवर के जैसे झगड़ा, रूठना, मनाना, हर एक चीज़ करन। अउ वैसने ही हमर मया 4 साल तक बहुत अच्छा से चलिस। फिर धीरे धीरे बात ऐसे आइस कि मोला छोटे छोटे बात म गलत माने बर धर लिस, बहाना बनाए बर धर लिस। जब वो 12वीं क्लास म रहिस, तो ओकर क्लासमेट ओला प्रपोज करिस। फिर वो मोर से अचानक दूर होए बर लागिस अउ मोला छोड़ के ओकर से बात करे बर लागिस, मोला बिना बताए। फिर मोला पता चलिस कि वो दूसर लड़का से बात करथे। मैं ओकर से मिलेंव अउ पूछेंव कि ऐसे काबर करेस? तो बोले लगिस कि मैं अब तोर से बात नहीं करंव, मोला ओकर से बात करना अच्छा लगथे। मोला प्यार करिस 4 साल तक, बहुत रोएंव ओकर सामने कि मोला मत छोड़, लेकिन मोर बात के अउ मोर रोए के ओला कोई फर्क नहीं पड़िस। अउ मोर नंबर ला ब्लॉक करके ओकर साथ खुश हे। मैं आज भी ओला याद करके बहुत रोथंव, लेकिन ओकर साथ वो खुश हे, ये सोच के अपन आप ला समझा लेथंव। भाई के फीलिंग के हिसाब से ओकर बर एक लाइन लिखे हंव कि तोला आस लिखे हंव, तोला प्यास लिखे हंव, तोला आसमां लिखे हंव, तोला फासला लिखे हंव। स्याही म भर के दर्द, हर बार मैं तोला बार बार लिखे हंव। कभू सन्नाटा लिखे हंव, त कभू शोर लिखे हंव, कभू रात प्यारा, त कभू घटा घनघोर लिखे हंव। तोर दूरी के मंजर पन्ना म उतार के, वो पन्ना ला मैं कहीं खो दे हंव। तोर दूरी के मंजर पन्ना म उतार के, वो पन्ना ला मैं कहीं खो दे हंव। अउ आज तोला कुछ दूसर के साथ देख के, मैं नइ चाहत म भी रो दे हंव। मोला मोहि डारे राजा तोर बोली बचन। भाई ला मैं ये बोलना चाहत हंव कि मोहब्बत के नशा एक दिन के नहीं होए, अउ न ही दिल टूटे के दर्द एक दिन के होथे। एक अच्छा सबक सीखे के बाद इंसान ला चाहिए कि जितना जल्दी हो सके आगे बढ़े के कोशिश करे। वो ऐसे काबर करिस, हम दोनों तो एक दूसर से बहुत प्यार करन, ये फालतू बात सोच सोच के ना ते रोवत मत रह। अब ये बात वो भाई ला ही नहीं, बल्कि जेकर भी जिंदगी म ये दर्द है ना, सब ला बोलत हंव कि ये सब सोच सोच के अपन जिंदगी बर्बाद मत करव। थोड़ा समय के शोक अच्छा है, लेकिन हर समय मायूस होके खुद ला, अपन आप ला कोसना ठीक नो हे। याद रखबे, तोर इहाँ रुके म ना वक्त, समय नहीं रुके, दुनिया नहीं रुके। तै दर्द में हस, एकर सेती सब चीज तोर शमशान जैसे लागत हे, लेकिन वक्त चलत रहिथे। तै कमजोर मत बन। एती तोर माँ बाप ला भी आशा होही कि मोर बेटा ये करही, वो करही। सही बतात हंव, चलत बन एक नवा मंजिल कोती। दिल ला समझा कि ये सफर है जिंदगी के, इहाँ ऐसे ही होथे। तै अकेला नहीं है धोखा खाने वाला, बहुत है, लेकिन वो सब वक्त म ढल गे, त तै भी ढल जा। अउ जेन ये बात नहीं समझे ना, जेन ये बात नहीं माने, वो हमेशा रोवत ही रहिथे अउ अपन जिंदगी ला बर्बाद कर डालथे। त संगवारी हो, भाई के स्टोरी मोर आवाज़ में आप मन ला कैसे लगिस? अगर अच्छा लगिस होही, त ये वीडियो ला लाइक अउ कमेंट करके जरूर बताहू, अपन राय जरूर दिहू अउ मोर चैनल ला सब्सक्राइब जरूर करहू।